मिर्जापुर के कैला जो लाचार हो कचौड़ी गली सुन कैला वही मिर्जापुर के कैला गुलजार। दादा आज के गवैया का गई है पता है, मॉडल जमाना हो गई है। जा तारा परदेश बलमुआ घर में हमके छोड़ के तनी जाए से पहले खाला मुर्गा से रोटी बोल के कई मॉडल जमाना कहूँ। अरे मुर्गा से ना एक कक्का अब किथुआ से वो ठलाली से मैं रोटी बोरल नहीं जाला कक्का कह जाला ओके चाटल जाला। अच्छा मान ला मॉडल जुग में ठललिया चाटल जाला। आये दादा लोगन के जुगवा में का चलत रहे मीसी मिसिया का करे कथवा थोड़ा तू लाल कर दे इनके जानकारी हो।